सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार राजगीर में पासिंग आउट परेड के कैलन निरीक्षण। परेड में 1582 गो दरोगा शामिल होलन, जेकरा में 596 गो महिला दरोगा भी हलन। अब हर थाना में एगो महिला दरोगा के तैनाती करल जाए। सुप्रीम कोर्ट में राष्ट्रपति 9 गो जज के नियुक्ति के कैलन, जेकरा में 3 गो महिला जज शामिल हथन। बीवी नाग रत्ना सितंबर 2027 में बनतन देश के पहला महिला मुख्य न्यायाधीश। ड्रोन परिचालन के नियम में ढील देल गेल है, ओकर नियम अब आसान बना देवल गेल। पंचायत चुनाव में वज्रगृह के साथे साथे मतगणना केंद्र अनुमंडल स्तर पर बनावल जाए, ई तरह के प्रयास कैल जा रहा है। किसान आंदोलन के 9 महीना पूरा होवे पर सिंधु बॉर्डर पर 2 दिवसीय राष्ट्रीय सम्मेलन के आयोजन कैल जाए, जेकरा में 1500 किसान प्रतिनिधि शामिल होतन। पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 46,164 तक पहुंच गया। सृजन घोटाला के आरोपी सीमा के कैलक आत्मसमर्पण। पूर्वी चंपारण के अहिरौलिया गांव में नया बनल शौचालय के टंकी में एगो बच्चा के बचावे के फेरा में 4 आदमी के जान चल गया। जमुई के टोला पहाड़ गांव में मुखबिरी के आरोप में बाप बेटा चतुर हेम्ब्रेन और अर्जुन हेम्ब्रेन के नक्सली सभे गोली मार के हत्या कर दिलक। काबुल हवाई अड्डा पर आईएसआई के सीरियल बम धमाका में मरे वाला के संख्या 100 के पार पहुंच गलक। 150 से बेसी लोग घायल हथन। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन कहलका है कि वो चुन चुन के आईएसआई आतंकी के मारतन। 13 गो अमेरिकी सैनिक के मारे जाए पर अमेरिका में 30 तारीख तक झंडा झुका देवल गेल। तालिबान पाकिस्तान के बतौलत अपना दूसरा घर। भारत नेपाल के गिफ्ट में दिलक ऑक्सीजन प्लांट। अफगानिस्तान के पूर्व राष्ट्रपति हामिद करजई और अब्दुल्ला अब्दुल्ला के नजरबंद कर देवल गेल। क्वाड में शामिल भारत, अमेरिका, ऑस्ट्रेलिया और जापान देश के मालाबार युद्धाभ्यास शुरू हो गया। गया के जिलाधिकारी पंचायत चुनाव लेल वज्रगृह के लेलन जायजा। 138 दिन बाद खुलल दोसर मंदिर के साथे साथे गया के विष्णुपद मंदिर। आज खोलल जाए बोध गया के महाबोधि मंदिर। बाराचट्टी पुलिस एगो ट्रक से 109 बोरा में रखल 2260 किलो डोडा बरामद कैल। और अब कुछ खेल के समाचार। तीसरका टेस्ट मैच में भारत के 78 रन के जवाब में इंग्लैंड बनौलक 8 विकेट पर 423 रन, जकरा में कप्तान जो रूट के शतक शामिल है। उत्तर प्रदेश भारतीय कुश्ती के 2032 ओलंपिक लेलक गोद। आओ पैरा ओलंपिक में 8 स्वर्ण, 5 रजत, 10 कांस्य के साथ है चीन नंबर 1 पर है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम के मिजाज फिर से गड़बड़ हो गलक है। आसमान में बदरी है, पानी बरसित है। कैकन राज्य में पानी के संभावना जतावल गए है। कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बेर नीमन से हाथ साबुन से धोते। जो उम्र 18 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चली अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।